होही दीदी, वो कमात ह ततकी पुरतन वो खाद डालत ह, खातू डालत ह, खाए अउ बरोबर ले दे के 10,000 मिलत, कहे कर्जा छूटही ओमे। खेत खार के काम नइ चलत, अभी पानी नइ गिरे त काला खेत खार के काम चल। पानी गिरही त फिर काम शुरू होही। हाँ। डालबे, त पहले जोतई करबे, बीज डालबे, खेत मताबे, तहन बीज ला डालबे, ओमे रोपा रखबे, रोपा रखे के मन रहे त रोपा रखबे। अउ ये दे खातू देत नइ हे सरकार ह। खातू नइ देवत हवय? खातू कहाँ देत हे, एक बोरा देवत हे, सबो यूनिट ला बढ़ा दे हे। खाथन, हाँ। अउ चउर ला देवत सरकार ह, उही ल खाथन। अब भाई तो गे सबो चीज में दुहत हे। तेल के भाव, नून के भाव, सकल चीज के भाव बढ़ा दिस। काला खाबे, काला कमाबे ते? तेकर ले ओ शहर नगर निकले बिचारी बिचारा मन, हर्रा के फिटकिरी के संसो के बात चाप होगे। खातू छीत, दवई छीत, निंदानाशक छीत, निपोर छीत, ओसनेच में कतको पइसा नइ बाँचे, त काय करबे? तभो ल अब धरती माता के सेवा ल करबे, तभे तो खाबे, तइसने थे। प्री मानसून के आगमन होगे अउ प्री मानसून आए के बाद किसान मन ल जो चीज के इंतजार रथे, ओह बारिश के रथे। अब जोन किसान मन हवय, ओमन ह बारिश के इंतजार म हवय। जैसे ही बारिश होही, जोताई के काम करे जाही, ओकर बाद बीज बुआई के काम करे जाही। मैं अभी मौजूद हव गरियाबंद जिला के कौंदकेरा गांव म, जेन ह खेती बर बहुत प्रसिद्ध हवय। आप मन ल बता देथव कि राजिम क्षेत्र म जोन जमीन होथे, समतल होथे, एकर वजह से ये जो गांव हवय, इहाँ दो फसल ले जाथे, रबी और खरीफ दोनों फसल ले जाथे। सीधा इहाँ के किसान मन से जानथन कि अभी जोन खेती के का तैयारी हे, कब ले खेती शुरू होही अउ कैसे तरह के एती के लोगन मन ह खेती करथे। आप मन ह देखत हव, एला जो गेट कथे, ए हरे राचर, एला गांव म राचर कथे। अउ ए राचर हवय, ए ह बाड़ी हरे, बाड़ी म ही घर बनाए गे हे। आप मन ल अंदर ला के दिखाहूं, त जो सामने ह दिखत हवय, ओ ह पैरा के खरही ए। अब खरही का होथे, आप मन ल बता देव कि गाय रथे ना, ओकर मन के जो साल भर के खाना खर्चा रथे, ओ इही पैरा के द्वारा पूरा हो रथे। जब धान कटाई होथे, त जोन खेत से जो पैरा निकलथे, ओला घर में ला के रचे जाथे। ओकर बाद रोजाना जोन गाय रथे, ओकर पास पैरा डाले रथे। आप मन ला, कैमरामैन ला बोलहूँ कि अंदर आके पूरा दिखाए। देख सकत हो, ये पैरा के खरही हरे। अउ ओती देख सकत हो कि दीदी ह अभी ईंटा डोहारे के काम करत हे। सीधा ओकर से बातचीत करथन। जो दीदी हवय, आप मन देखत हव, अभी ईंटा निकालत हे। ये धमेला कथे एला, अउ ये धमेला ले ईंटा निकाल के ओती लेगत हे। काय काम चलत हवय दीदी अभी आप मन के? बरसात में गाय वाय बांधे बर कोठा बनाबो कहिके ईंटा डोहारत हन। अच्छा, कोठा बनाए बर ईंटा डोहारत हव? हाँ। अउ अभी खेत खार के काम नइ चलत हे? खेत खार के काम नइ चलत, अभी पानी नइ गिरे त काला खेत खार के काम चल। पानी गिरही त फिर काम शुरू होही? हाँ। अउ अभी तो होइस हवय बारिश, त बारिश में काय करे हव? बारिश में कुछ नहीं है, भुइयां नइ भींजे तेम का काम करबे खेत किसानी के? प्री मानसून आए रहिस हे। हाँ। त कब ले होही खेती खार के काम शुरू? जब पानी ज्यादा गिरही तब होही। मतलब तुहर नजर ह आसमान में हे का? हाँ। जब बरस जाए तब काम त काम शुरू होही। अउ काय कहना चाहू? अब का कुछ, बस मतलब मौसम के इंतजार हे। अउ का? मौसम के इंतजार हे का? हाँ। मतलब कहना ये हवय कि जब धान पान के काम ह नी रहय त घर के काम करे बर, जैसे कि कोठा बनाए काम करत हवव आप मन ह। हाँ। जैसे कि दीदी ह अभी धान वगैरह के, अभी बारिश ह होत नहीं है, मानसून के आगमन हो गए, जैसे पहली से कहाथे कि जमीन ह भींगे नहीं है, अइसन म जोन घर के बाकी काम हवय, ओ काम ला निपटाए के काम करत हवय, ईंटा डोहारत हे, अउ उही ईंटा ला ओ कना ले जाके अभी कोठा बनाए के काम करही। अब कोठा घलो का होथे, उहू ला बता देथंव। कोठा वो होथे, जहाँ गाय गरवा मन ला रखे जाथे, बांधे जाथे, अउ मन ला खाना पीना वहीं दे जाथे। अउ ते बाल में तोर काय लगा हवच? मेहंदी। अउ त ते डोकरी हो गेच वो, अभी बाल में कलर करत हवच? हाँ। कतेक उम्र के होबे तेहा? वाह, 60 हो गे हे। 60 हो गे हे? अउ बाल में बने वहाँ काला कलर करे हा, अब्बड़ देखा तो पाक गे रिहिस बेटी, अब्बड़ पाक गे रिहिस, जब खजवावे ते पाक लगा। पाक गे रिहिस कहिके लगा हा? हाँ। अउ काय काम चलत हवय अभी? बइठा गुरा, काही काम नहीं करा। काही काम नहीं करत? लोग लइका ल खेलात हँव, बइठे रहिथँव। लोग लइका ल खेलात हस? हाँ। अउ बाकी झन मन काय काम करथे? बाकी झन मन किसानी बारी अभी बइठे हे, काही बुता नहीं हे। अउ खेती किसानी तको नहीं होथे? हाँ, अभी कहाँ किसानी, लू डरेन। लू डरे हो? बोरे हन रबी फसल तेला। त अभी गाँव घूमे के बारी होही? गाँव घूमत हँव। कहाँ गए रहते हैं? मैं हाँ, ये पतोरा जाहूँ। पतोरा? अउ मइके नहीं गए तोर अपन? नहीं गए, फिर गए सर। गए रहे, वो दिन आए हँव। आज? त अभी मस्त नाती पोता खेलात होबे घर में? हाँ, हाँ, नाती पोता ल खेलावत हन, बइठे हन। अउ का कहना चाहबे मोर दर्शक मन ला? काय कहना चाहबे दर्शक मन ला? दर्शक मन ला बने बने के कही ना। बने बने के कहिबे? हाँ। बने कलर लगा हे। देख सकत हवव कि आजकल लोगन मन ह उम्र मायने नहीं रखे, अपन ध्यान रखे बर। बने मस्त कलर करके बइठे हवय, आराम से नाती पोता खेलात हे, अउ बने अपन खुद के अच्छा से ध्यान रखत हवय, जोन दादी हवय ओहा। घर का काम करबो, अउ बारिश वारिश होथे त काय, अभी धान वान बोए के तैयारी हो गे कि नहीं होय? अभी कहाँ ले, बारिश ही नहीं होय बरोबर ढंग के, कति कर धान वान तैयारी होही। मानसून तो आवत हवय। मानसून आही त तो रोपाई चोपाई तो सब करबे ना। अच्छा। यही करबे नहीं, बीज डालबे, त पहले जोतई करबे, बीज डालबे, खेत मताबे, तहन बीज ला डालबे, ओमे रोपा रखबे, रोपा रखे के मन रहे त रोपा रखबे, जरई दबा के धान ला छीतबे। काय काय फसल बोथव? आजकल काय सरना हे, उत्पादन उही ल जादा देखथे। धाने बस बोथव? अउ काय बोही त? अउ खाद वाद मिलत? खाद कति कर वो मिलत हे, एकड़ में काय दू बोरा से तीन बोरा मिलत हे। एकड़ अनुसार मिलत हे? एकड़ अनुसार मिलत कथे। अब महूँ गे नहीं, अब भाई गे बर बैंक पर पर के बातों से सुन के मैं गोठियात हूँ यहाँ। अच्छा, अउ खेती किसानी के अउ जब हो जाथे त ठलहा दिन में काय करथस? अब ठेलहा दिन में काय करबे? धान होथे ना तो काय कटई करथन, अब ओकर बाद मिजई करथन, थ्रेसर में धान मंडी लेगथन, बेचथन। अब सीजन आ जाथे मउहा फसल के, मउहा बीनथन, तेंदू पत्ता सीजन आथे, पत्ता भी तोड़थन। अउ काय, फेर उही दिन फिर बादर। फिर वैसने वैसने चलथे। फेर उसने, अउ रबी फसल बो लेथन, कोन पानी मांग के इसने। एक आध दोनों फसल बोथस, रबी अउ खरीफ? हाँ। दोनों फसल बोथस? रबी दोनों बोथन। अब बने होथे उत्पादन ह धान वान के? का होही दीदी, वो कमात ह ततकी पुरतन खाद डालत ह, खातू डालत ह, खाए अउ बरोबर ले दे के 10,000 मिलत, कहे कर्जा छूटही ओमे, हैं? किसानी करत ह, कोई मतलब नहीं है। जतके खातू छीतत ह, ओतके मेहनत का आथे। निराई कोड़ई चोलई करबे, सब चीज कर, मेहनत तो सोचबे नहीं, मेहनत तो सोचबे नहीं, 10,000 उपराहा नहीं मिले। आप मन ह देख सकत हव, अभी जोताई के काम चलत हवय। सीधा बातचीत करथन, जोन दादी हवय, एहा माटी ला एकर रखे के काम करत हे। काय काम चलत हवय दादी? ये दे जोतई करवाहन, ओकर बाद पानी पला के मेड़ ला बनात हन, एकर बाद फसल बोबो। अउ ये दे खातू देत नहीं है सरकार ह। खातू नहीं देवत हवय? खातू कहाँ देत हे, एक बोरा देवत हे, सबो यूनिट ला बढ़ा दे हे, दे के जादा। अउ अब बर कम करत त किसान ला मारे बर नोहे त का, जियाए बर हे किसान ला। अच्छा, मतलब आप मन ला खातू वातू सही नहीं मिलत हे का? नहीं मिलत खातू, एक बोरा दिही कहत हे, त एक बोरा म का उ बत्ती जले, चार बोरा एकड़ में खातू छीतत किसान ह। अच्छा। तब एक बोरा दिही त चल तो तोला रोज दिन तीन बेर खाय ल देत हंव, एक दिन एक बेर दुहूं त ते रही जाबे का बिना भूख लागही ना वो? भूख लागही। हाँ। त वो सरकार ह खाय ल देत पेट भर दे, अउ नहीं त मत देवे। अच्छा, खाद के समस्या के सामना करे लागत हे। खाद के समस्या करे लागत हे। त एला दिही तब होही। अभी एला डाल डले आप मन ह माटी ला, ए मेड़ बनाए के काम करत हव? हाँ, मेड़ बनाए के काम करत हन अभी। काबर बनाथे मेड़ ला? मेड़ ला पानी रुकही त तो फसल होही। अच्छा। पानी छने रही त कहाँ फसल हो जही? अभी पानी भी नहीं गिरत हे। ये पैसा दे के बोर में वाला मन करा ल पानी मांग के पलात हन। मतलब दूसरा कना बोर हवय, ओकर से पानी मांगे हो। ओकर से पानी लेवत देख सकत हो, ओ पाइप आथे, जोन बोर हवय, ओ ह बगल खेत वाला के, लेकिन पैसा दे के पानी मांग के लोगन मन ह खेती करत हे, काबर कि अभी बारिश नहीं होते। का कहना चाहो भैया अभी एमा? ये दे, वो गोठियार डोकरिया। काय कहात हे? काय खेती, अभी जो जोताई चलत हे, काय जोताई कथे? एला अकड़ा जोतई कथे। अकड़ा जोताई काय होथे? ये हा सुक्खा है, सुक्खा जोतई है। हाँ। सुक्खा जोता के बन मारे बर, दुबी उबी मारे बर जोतथन। अच्छा। ओकर ना पानी पलो के जोतवाबो रोटो में, हाँ। ओकर बाद फसल बोबो धान। अच्छा, धान बो। मतलब अभी जो है जोताई हो गे। हाँ। वो पानी देखत हो, बोर, अपन बोर के पानी से जोताई करत हाँ, हाँ। कि मौसम में तभी बरसत नहीं। बरसत नहीं है। ओकर बाद फिर सीधा बीज बुआई करहू? हाँ, बीज बुआई करबो। बीज बुआई के बाद जोन धान होई, उगना शुरू हो जाए। हाँ, हाँ, हाँ। खाद ला लेके काय समस्या आथे? खाद के तो यूरिया, वो डीपी ह तो एक एक बोरा देवत हे एक एकड़ में। कम हे, एक कट्ठा कम हे, 1 डिसमिल कम हे, तेमन नहीं देवत हे सरकार ह। 1 एकड़, डिसमिल मतलब डिसमिल कम हे, तेमन नहीं देते? हाँ, 1 डिसमिल, 1 कट्ठा के कम हे ना, तेमन नहीं देवत हे। अच्छा। मतलब नहीं देवत हे। हाँ। 19 कट्ठा हो गे, 19 कट्ठा हो गे त नहीं देवे कहात हे। 1 एकड़ होना चाहिए, मतलब एक खाड़ी, हमर छत्तीसगढ़ी में एक खाड़ी कथन, अउ एला 1 एकड़ कथन। ये 20 डिसमिल के होत होही 1 एकड़। अच्छा, ए जो खेत हे, कतेक एकड़ के हे, कतेक डिसमिल के हवय? ये 70। 70 डिसमिल के हे। हाँ। त आप मन ला ए खेत बर दिही कि नहीं देवे? दिही, लेकिन कम नहीं दे, नहीं देवे, नहीं देवे। 1 एकड़ होही त दिही। 1 एकड़ रही तभे दिही। हाँ, 1 एकड़ होही तब नहीं देवे, नहीं देवे। अच्छा, बढ़िया बोर के पानी आवत हे। हाँ। आप मन ह मानसून के इंतजार नहीं करे, डायरेक्ट बोना शुरू करत हव। हाँ, हाँ, बोर के चालू करत हन करी हो। अतेक जल्दी शुरू कर देव। हैं? अतेक जल्दी शुरू कर देव, बारिश के इंतजार नहीं करेव। नहीं माँ, बारिश के इंतजार करबे ना त गरवा गाय अड़बड़ हे करथे। अच्छा। हाँ, संझके लुआ के घर में लेगथन ना त बने रहिथे। अच्छा, नहीं गाय वाय अब्बड़ आथे का? हाँ, खुल्ला हे गरवा ह। पूरा खुल्ला हे, पूरा खेती। हाँ, हाँ। अउ राजिम क्षेत्र के खेती बहुत फेमस हे, एमा का? हाँ, फेमस हे त खातू कचरा नहीं मिलत हे त कहाँ फेमस होही अब? खातू कचरा के बिना सब सब ढपला हे। किसान ह रेगहा बोवत हे ते छोड़ दिस। अच्छा, रेगहा वाला मन नहीं बोवत? नहीं बोवत हे, खातूच नहीं मिलत, कहाँ के बोही? ओला दिही त अपन खाही। खेती वाला ल दिही त अपन कमाही, तेकर मेहनत निकलही। आप मन ह दर्शक मन ले बताओ, रेगहा का होथे? रेगहा के जैसे किसान के दूसरा खेत हे, दूसरा खेत ला ना मजदूर, ये हमन मजदूर करने वाला यान, हमर कर खेती नहीं हे, त दूसरा खेती लेके हमन ह बोथन। नौकरी चाकरी वाला मन कर खेती हे, ते मन छोड़ के चल दे हे, वो मन ह देथे, त ओला 10 कुंटल के भाव में, 12 कुंटल के भाव में लेथन। त ओकर 12 कुंटल दे के बाद जो बच गे ना, तेकर तोर खातू, कचरा, जोताई, फंदाई, हर चीज के बनिहार भुथियार सब के ला काट के, फीस के मिल गे, ते मिल गे, नहीं मिली त ते बोजा के मर गे। अच्छा। हाँ, ये समस्या, वो हो चाहे मत हो, जेकर खेती ल दे दे हे, तेला देबेच धान ला। ते कहीं करके देबे, लागा करके देबे, लेकिन देबे ओला, ओकर वादा ल पूरा करबे। मतलब ते पावा, हाँ, ते पावा चाहे मत पावस, वो हरे सामने वाला देना जरूरी। हाँ, सामने वाला खेती ल दे दिस, मतलब ओकर जीता गे। वो पार तोल करा पीटे, करा पीटे, कहीं जाए, ओकर कोई मायने नहीं, ओकर कोई मकसद नहीं। ये पार पा गे ते तोरे, नहीं पाए ते तोरे, उही हरे। अब पर के ल बोहस, करा पीट दिस, तभो किसान ह नहीं छोड़े। मान ले अपन बोतिस अउ करा पीट देतिस त कहाँ ल पा जातिस, खेते छउबत जातिस अपने अपन। त नहीं छोड़े किसान मन। ओकरे नाम से ना बहुत झन आदमी मन, अब गरीब आदमी मन बोल रहे हस, तोर कर खेती नहीं है त ते कहाँ के ला ओला भरपाई कर सकबे। तोर कर खेती रही ना एको कनक, त दूसरा हे हो गे, खराब हो गे, त तोर ला दे के भरपाई कर सकथस। अउ नहीं ये हाथ ह गोड़ हमर असन हमन, ते कहाँ के ला भरपाई करबो बेटी, तेकर ला हवे 2-4 काठा के तिही ला अपन कमा गुजर बसर करके गुजर बसर करत हन, हाँ। अउ चउर ला देवत सरकार ह, उही ल खात हन। अब है तो गे सबो चीज में दुहत हे, तेल के भाव, नून के भाव, सकल चीज के भाव बढ़ा दिस। काला खाबे, काला कमाबे तेहा? महंगाई बढ़ गे हे ना? महंगाई बढ़ गे हे, ओकर ला मत देतिस चउर ला, महंगाई ल कम करतिस। अच्छा, चउर नहीं चाहिए, बस महंगाई ल कम कर दे। महंगाई ल कम करे ना, जीबेच करबो कैसनो करके। महतारी वंदन योजना मिलथे कि नहीं मिले? हाँ, मिलथे बेटी, मिलत हे। लबारी कार मारबो, वो मिलत तेला। देवत गा, तेल नहीं देवत नहीं कल। ले 1000 ते देवत हस बेटी, ते तोर 2 दिन के साग हे। कौन के राम दू बेर बाजार होवत, 500 रुपया में बाजार नहीं होवत। दू बेर बाजार जाथन? हाँ, दू बेर बाजार जाथन। त लुगरा नहीं खरीदे महतारी वंदन? कहाँ के लुगरा खरीदबो, साग में नहीं पूरा, त लुगरा ल कहाँ खरीदे सकबो? सागे में पूरा सिरा जाथे। साग में नहीं पूरे, बाजार में नहीं पूरे। त काला खरीदबो बेटी? ले बता भाई। अब हम छत्तीसगढ़ में का बनी चलत हे? धान ह होही ना, अतका बड़ होही तब काम चालू होही तोर। तोला तियारे बर आही, लेगही तोर बनिहार, निंदई चलई बर, ओतकी ता 2 महीना निंदई अउ चलई करबे, कुंवार हे, भादो, भाई तो गे, तहने पर बैठई ता तोर गाँव में कुछ नहीं, का कमाबे, किसानी भर ताय। बस खेती हे का? खेतीच बस हे, तहन कुछ तो नहीं हे, त कालाच कमा डरबे बेटी। हाँ, कहींच नहीं हे, त कालाच कमा डरबे। उही ल होवत ते लुवत ह ते ललवा झलवा नून चटनी घोर घार खात ह, उही दे चउर ला दे देवत, त उही धान ला बेच के संग, त उहू धान के भाव तोर ला कम करत ह, वो अपन ला बढ़ा दे हे। तोर ला कम करत मतलब? मतलब कहाँ के भाव हो? देख, कहीं भी मिर्चा, सरहा, पताल के 50 रुपया, 80 रुपया, 100 रुपया हो जात किलो। धान के 6 महीना में होथे, तेकर का 1400, 1500, ले देख 2000। सरकार बस लेवत 3000 लेथे का? अपन लेथे त बस लेवत 3000 एक बेर। तहन बाकी बेर अब गए ये दे। अभी बोहन रबी फसल कूद कूद के कमा हन। आधा मशीन में झरत हे, आधा ह पानी में सरत हे। हैं? ले दे कलवा झला सुखो सुखी के बेचत ह तउही दे 1400, 1200, 1600। ते का रउती करबे बेटी, 15 रुपया किलो जात धान ह, त का रउती करे? तोर सरहा पताल चल तो पताल 4 दिन रख सर जाही घल घल ला। तेकर 50 रुपया किलो। आ हमन ला जिंदगी भर रखबे तभो नइ सरे, तेकर 15 रुपया किलो, त ते का रउती करबे? आ तोर पताल 50 बेर टोरबे, अउ एला एके बेर टोरबे। एके बेर के फसल ए, धान ह होगे तभो, नइ होय तभो। एके बेर के फसल, ओला सरकार ला देखना चाही। एक बेर के फसल ला हन के ले कस के भाव में। अब 50 बेर निकलत ते फसल ला कम में लेन भाई। जे ज्यादा मेहनत लगत हे, ओमा ज्यादा पैसा ले, ऐसे कहत हव। फसल लुवत हस एला। अब पताल ला लगा देते हैं। सात बेर, 10 बेर टोरबे एक ठन पेड़ के ला। अब एकर एक ठन पेड़ के लेके बेर लूबे बस। एक बेर में जतका होगे, ततका होगे। त ए एक बेर वाला ल बरोबर लेना भाई। वो त 10 बेर टूटत बेटी, त कोनो खाई 40 चल दिस, त कोनो खाई 50 चल दिस, त कोनो खाई 90 चल दिस। अब ये हते के खाई ते लू डरे, 10 में ले ली तभो तोर गए, 5 में ले ली तभो तोर गए। त एला सरकार ह बरोबर लेना चाही, कहना हे मोर। हैं? एक बेर के फसल ये ह, न सरे के नोहे, न घुने के नोहे, न कहीं के नोहे। अब पताल ह 4 दिन रख देन, सर जाही, कोई मतलब के नहीं। हैं? तेला ते 80 रुपया अउ 100 रुपया किलो में खात हस। अउ तोर धान, तोर किसान ह कतका खून पसीना चुहवा के, गरजना बिजली में कमा के उपजारत हे, तेकर कोई मायने नहीं, कोई गिनती नहीं हे। त का मतलब के? ते का लुवत हस? 10 कुंटल किसान खरेघा बोवत ह, तेला दे दे 12 कुंटल, एकड़ में कोई 15 कुंटल हो गे, त हार्वेस्टर वाला ल दे दे 10,000 लुवौनी के, 600 ट्रिप में धान डोहरइया ल दे दे, 2 काठा निकलत हे, 4 काठा निकलत हे, ट्रिप भरे चाहे मत भरे, ओकर 600 जिता गे, तोला देना ही अनिवार्य हे। तब कोनो बाँच गे ते 2-4 पैसा, तब छानी बना, परवा बना। छानी परवा छाए लागथे, बरसात छाए लागथे, झिल्ली लान, ओ धान तोपे बर झिल्ली लान। तोर धान हो रहा चाहे मत हो रहा, बेचा रहे, झन बेचा, धक्का लगा झिल्ली लानत ह, 500, 700, 1000 भर के। मीटर अनुसार लानत हो। मीटर अनुसार लानत हस, हैं? त ये सब चीज ला ते सरेखबे बेटी, किसानी नहीं कर सकस, न खा नहीं सकस। सुने, तेकर ला ओ शहर नगर निकले बिचारी बिचारा मन, हर्रा केन, फिटकिरी केन, संसो केन बात चाप होगे। खातू छीत, दवई छीत, निंदानाशक छीत, निपोर छीत, ओसनेच में कतको पैसा नहीं बाँचे, त काय करबे? तभो ल अब धरती माता के सेवा ल करबे, तभे तो खाबे, त इसने थे। ए रहिस हे किसान के समस्या, जेन ह अपन समस्या ल बताइस हे, आप मन ह समस्या ल सुने हव। इकर मन के कहना हे कि एके एकड़ हवय, तिही मन ल खातू मिलत हे, त जेकर खेती कम हे, उमन ल खातू नहीं मिलत हे, जेकर वजह से फसल म नुकसान पहुंचत हवय। एमन ल फसल बोए म समस्या के सामना करे लगत हवय। अभी बारिश ह तो आए नहीं हे, अइसन म जोन किसान मन हवय, ओह बारिश के अगोरा नहीं करत हवय, अउ जोन बोर हवय, जो बोर के पानी हवय, एला दूसरा कर मांग के अपन खेती ल करत हवय। काबर कि एकर कहना हवय कि एती दिखत हे, एती जतका भी, ऐसे करके दिखाओ पूरा, एती जतका भी खेत दिखत हे, एती गाय गरू के आना जाना लगे रथे, तेकर सेती फसल बोए म जल्दी करथन अउ जल्दी फसल ल काट के अपन घर ले जाथन। ओकर वजह से बारिश के अगोरा नहीं करत हे अउ अभी ले खेती खार शुरू कर दे हे। कतेक सुग्घर देखत हव आप मन ह खेत खार ला, अतेक अच्छा से अभी जोताई चलत हवय। अब ये जोताई करे के कारण एके हवय कि जोन बन वन होथे, ओह मत हो कहिके ए जोताई ला करे जाथे। ए पूरा वीडियो ला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।